देखो, welcome वाला ताजमहल। अभी नाच थे। समझदार। कैसे लगत हे? जी, आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। मैं और सवारी निकले अभी महासमुंद के लिए। तो जो मैं दिखाए रहेंव ना मोर पुराना ब्लॉग, हाँ, मैं मामा के घर गे रहेंव, वहाँ जो तीसरा नंबर के मामा रहिस, ओकरे यहाँ के जो छोटा बेबी रही, ओकरे यहाँ मैं आए हूँ। मैं खुद पहले बार आए हूँ यहाँ पे, तो आप मन ला दिखात हूँ कि यहाँ पे का का है। ये देखो घर, और ये देख छोटे से गुड़िया। का नाम है बेटा तोर? का नाम है? इशिका। देखो इशिका, पहली बार मिलत हे एकर से, घर में ही पहली बार आए हूँ, है ना? का करथस रे? स्कूल जाथस? नहीं जावस? तो यहाँ के घर और ये डिजाइन। काकर घर है? देखो यहाँ के नजारा, आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। देखो पूरा बहुत ज्यादा डेवलप हो चुके। महासमुंद आना तो मोर बहुत कम होथे। लास्ट टाइम मैं दिवाली में आए रहे हूँ, तो अभी आत हूँ फिर यहाँ दीदी यहाँ ईशु ला ले बर आत हूँ। आगे मैं कहाँ जात हूँ, आप मन मोर ब्लॉग में बने रहो, पता चल जाही आप मन ला। तो ये दे ईशु, ईशु ये भी देख तो कन अंधियार में दिखत नहीं है, लेकिन मोला एक ठो चीज दिखे, मैं आप मन ला दिखात हूँ। काकर काकर घर में ऐसे हेबे, अउ कौन कौन अपन बचपन में ऐसे बनाए हो? मैं तो बहुत बनाए रहे हूँ। बड़े होए के बाद भले बनाना नहीं होए, लेकिन जब छोटे रहो तो बहुत कुछ ऐसे ही ऊन से ही, नेट से बहुत कुछ बनाए रहे हो अपन घर बर। तो आप मन ला दिखात हूँ एक मिनट। ये देखो, welcome वाला ताजमहल। दीदी मन के रूम हरे और ये हरे संजू बाबा, अभी पता नहीं कहाँ चले गए। अरे हरे इशिका। अरे सूरज आवत हे। ओती भी है वो, महासमुंद में भयंकर सूरा रहथे। ऊपर आ, ऊपर। कैसे दिखत हे? शर्मावत हे बेचारा। आजा, आजा, ऊपर आजा। आना जी। मेरे भाई था। अच्छा, इशिका के भाई हरे या? का होगे? काय कथे? नहीं कर चालू करा। अच्छा, वीडियो नहीं बनाओ? आना तो मस्त मस्त वीडियो बनाहूँ मैं, एकदम हीरो वाला। हैं? एकदम स्मार्ट लगत हस ना तेहा। ये देखो दोनों भाई बहनी, ये दे इशिका और ये दे कुणाल। ये दे भागत हे शर्मा के, ओहा भाग गिस। लुकावत हे मोला देख देख के अतना। ए दे, दे, दे। काबर शर्मात हस? एती आ ना। कुणाल, एती आ ना। इतना स्मार्ट लगत हस, एती आ। क्यूटी पाई, इधर आ। नहीं आते, शर्मात हे बहुत। बनाओ वीडियो, मैं तो तेरा वीडियो बनाऊंगी। देखो पर्दा में कैसे झूलत हे, टूट जाही पर्दा, हाँ टूट जाही। वो इतना शर्मावत हे कि ज्यादा। ये दे, दे, दे। ले ना नाश्ता, कैसे नाचत रहे सभी? हैं? कैसे बाजा? एक बार बाजा बजा दे। होली में नगाड़ा बजाना है का? नगाड़ा प्रैक्टिस अभी से करत हे। टिरिन टिरिन। है ना? मैं अपन घर लेगत हों तुहर दीदी ला। मैं ओकर मम्मी ल नहीं बताओ, इसने लेके जाऊँ। झगड़ा करत हे, मत लेके। हाँ? तोर दादी कुछ नहीं करे, तोर दादी कुछ नहीं करे, मैं तो इसे लेके जाऊँ। दादी मारी नहीं का? नहीं मारे, नहीं मारे। नहीं मारे, बोला नहीं मारे। अरे, अभी से मारे चालू। नहीं मारे, नहीं मारे। काबर झटके मोर घड़ी ला? अतना लटका रहे। मैं ना तोला छत ले ना उठा के फेंक दूँ नीचे। अरे, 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 छोड़, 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 छोड़ भाई, छोड़, नहीं लड़ो। दे, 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 दे। टूट जाही रे, टूट जाही, काला पहन के जाऊँ ता। ओला ना बहुत गुस्सा आ गे, है ना? गुस्सा होता। अभी संजू ला मैं आप मन ला फोटो में दिखा रहे हों, अब दिखाथों लाइव। ए संजू, एती आ तो, एती आ, ये देखो संजू। वो जो लइका दिखत हे ना फोटो में, वहीच हरे, देख कितना बड़े हो गए। अभी संजू चालू करत हे अपन मामा के शादी के वीडियो। तो आप मन ला दिखात हों थोड़ा देर में, जब चालू हो जाही, तभी चिप लगावत हे। मोर पिछला ब्लॉग में आप मन देखे हो, दीदी जो झाड़ू धर के खड़े रहिस हे, ओकर शादी के वीडियो दिखात मैं आप मन ला। ये देखो बड़ी मम्मी का बनात हे पता नहीं। ये देखो मोर मम्मी और बड़े मम्मी नाचत तो नहीं एको झन का। अभी नाचही। यहाँ देखो कालू मामा शादी जा रहे हैं, पार्टी हो रहा है। बारात के लिए तैयार हो चुके हैं, अभी निकलने वाले हैं। नाचा ही ना। हाँ। हट दे। देख ले, एक नंबर दिख रहा है। सब लोग बारात आ गए ना, डांस कर रहे हैं। 1 साल की है। देख, कितना बात मानथे। समझदार डॉग। अरे भाई, मत भोंक। देखो, मोर फेवरेट चेज भाजी। अंडा सब्जी, चेज भाजी, और ये दे झगरा टूरा, भयंकर लड़ंका हर एक नंबर के। अरे सुन रही। काय के? वैसे तो मेरी बहुत सारी बिल है, पर कोई एक चुननी है तो। चाय के टाइम आ गे। बाय बोल। वैसे ते तो मोर साथ चलत हस ना। Bye, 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 bye. चला जल्दी। फिर भोंकत हे। मत भोंक। ये देख कितना भोंकत हे। चलो दादी जावत हे। बाय बाय बाय। और पलटन निकल गे। कहाँ जात हे बाद में पता चली, अभी पता नहीं चले। रेल के पटरी, पटरी पटरी जावत हन अभी बस स्टेशन। ओकर बाद बस चढ़ना हे, फिर पहुँचबो हमन ह। कहाँ पहुँचबो तो अभी नहीं बताऊँ, ठीक है? कौन है? कोनो नहीं होय रे, मैं अपने साथ गोठियात हों, अपने संग गोठियात हों मैं। अकेला रह रह के पागल आ गया। बस मिल गई। अब जावत हन। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमन अपन मंजिल में पहुंच चुके हैं। रुको जरा। देखो मोर मम्मी कत्ता सुंदर सुंदर फूल लगा हे मोर घर के आगू में। हव, देखा। और ये हमन पहुंच चुके हैं हमर घर। अरे बंद हे, खटखटाना, मम्मी खोलही अभी। आ गेन हमन। चल, अच्छा, वीडियो बनावत बनावत आवत हन। चल, काम करें। का सब्जी बना? मैं तो दीदी घर ले चेज भाजी खा के आ गई। कैसे लागत हे? सहतूत हरे, सहतूत। सहतूत। कुल्फी वाला आवत हे, कुल्फी खाबो। गर्मी के पहली कुल्फी हमारी। दे मम्मी हमन मन बर कुल्फी लेवत हे। वीडियो है। कुल्फी वाला बड़े पापा, बड़े पापा चाचा, वीडियो बनात हो बड़े पापा तोर। कुल्फी मस्त ठंडा ठंडा। हाँ, दे दे। अंदर में बर्फ रहथे ना।